तो अब तो आप मन के 1,10,000 के करीब में हो गए ना फॉलोअर्स ह। देखते तो मैं आए बाएं कमेंट वमेंट नहीं आए टूरा मन के कहीं भी स्कूल के समय में, स्कूल में घलो जाके कोई? नहीं, स्कूल मन वाले के तो नहीं आए। नहीं, स्कूल वाले मन, स्कूल में घलो कोई लड़का मन ह, ये लड़की बढ़िया है, ऐसे कोई क्रश वगैरह कहीं? बोलथे, बहुत झन बोलथे, बोले बर तो बेचारा मन ला गाली प्रपोज करथे? करथे। अब करथे, अब लेकिन भाव नहीं देव का? भाव नहीं देव, हटा। अच्छा। भैया बोल देथों मैं, भाई हरस ते ऐसे करके। त मैं ज्यादा भाव नहीं दों। अउ कमेंट वमेंट आथे त सब पापा हैंडल कर लेथे मोर। अच्छा। कमेंट वमेंट डिलीट कर देथे, तुरंत मोला मैसेज करथे, एला हटा, ओला हटा, ऐसे करके। अच्छा। हो जाथे। त ओमे कोई दिल वाले मन नहीं रहे का कि हम आपसे इतना चाहते हैं, हम आपसे बहुत मोहब्बत करते हैं, हमसे बिहाव कर लो ना, टार नहीं करो, ऐसे बोलते तो टार नहीं करो। अच्छा, तो लव मैरिज करूँ कि अरेंज मैरिज? गाली खवाबे का? बीच वाले। बीच वाले, देखो, ये डान की ना वो डान, ये बीच वाले करूँ। मध्यस्थ रहना। मध्यस्थ। निष्पक्ष। घर वाले मन भी खुश, मैं भी खुश वाले करूँ।